नमस्कार, जय हो। आज अमन के बानी जा रेड सन रिसोर्ट में बहुत जल्दी आप सब लोगन के बीच में अमन के भोजपुरी एल्बम जौन की जेकर गायक बाटा अमन के महानायक भोजपुरी के सुपरस्टार अखिलेश लाल यादव जी, उनकर गाना एक बहुत जल्दी आप सब लोगन के बीच में वायरल भइल है। म्यूजिक कौन प्ले कर रहा? 1 मिलियन क्रॉस हो चुकल बा। आज उन्हीं के गाना रेड सन रिसोर्ट में शूटिंग होता है एक्ट्रेस मनीषा मल्हा जी के साथ में, और अमन के म्यूजिक डायरेक्टर कैमरा डायरेक्टर मोहन सहानी जी बाटे जौन एटीएम म्यूजिक के प्रोप्राइटर बाटे अमन के। इनकर गाना इनकर वीडियो देखे कर रही है अमन के यूट्यूब म्यूजिक सब्सक्राइब जरूर करल जाए। और अमन के सेकंड कैमरा मैन हमारे सुपर म्यूजिक के प्रोप्राइटर सूरज मौर्य जी, आज एटीएम म्यूजिक के मार्केटिंग मैनेजर धर्मेंद्र कोहार जी अमन के साथ में बाटे। ऐसा नहीं देखा जाए मनोरंजन उठावा जाए अमन के अखिलेश लाल यादव जी के गाना बहुत जल्दी आप सब लोगन के बीच में सुने के मिली। अखिलेश लाल यादव जी के बहुत जल्दी एक गाना आप सब लोगन के बीच में 1 मिलियन क्रॉस हो चुकल है। तो गाना के नाम का हो अखिलेश सर? अखिलेश सर गीतिया के नाम का हो 1 मिलियन वाला? सैया सवतिनिया से छुप छुप करे 1 मिलियन क्रॉस हो चुकल बा। अजनाई के गाना शूटिंग होता देखा जा। कुछ बोलता नहीं। वीडियो डायरेक्टर अमन के आर के सैनी जी बाटे हैं।